तो जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा, अउ हमन सब झन कहाँ जात हन? आनंद मेला। आनंद मेला म आनंद उठाए ला। अउ हमर पुराना स्कूल भी हरे, हमन सीनियर हन उहाँ के, नहीं रे? हाँ। चला त संगवारी हो, देखात हंव मैं आप मन ला आनंद मेला के नजारा। त मोर साथ बने रहा अपन मामा के साथ। अउ चला चलथन। ए हरे, काय हरे? चर्च हे। चर्च हे, हाँ। ये क्रिश्चियन मोहल्ला हे संगवारी हो, है ना? त चला मोर साथ आनंद मेला। एती के नजारा मस्त लगथे संगवारी हो, बढ़िया नदी हे अउ हरा भरा पेड़ पौधा हे, मजा आथे। अउ ठंडा के दिन म तो ठंडा तो लगबेच करही, नहीं सुनील? ए रे बाहुबली, पुलिया पहुंचना ए दे, अउ हे राजा मन, अउ दू झन अघवा गे हे अभी। त चला। त ए दे संगवारी हो, पहुंच गे हन ब्रुक्स स्कूल। हमर स्कूल हे, मोर नाव तक लिखाए होही एक आखिर पेड़ म। निकाल दे का रे? त एती बर बनत हे संगवारी हो पकवान मन, भजिया वजिया, मिष्ठान, का का, चला देखथन। कौन सा फिंगर चिप्स? आलू फिंगर चिप्स। आलू फिंगर। त हमर भांची का बनात हे? आलू फिंगर चिप्स। हाँ, वो दे। मिठाही कि नहीं मिठाही उतना पता नहीं। मिठाही भैया। लेकिन पहली हमर ला जब चिखवा ले हे, ओखर बाद फिर बेचा, है ना? हाँ। टेस्ट हे कि नहीं बताबो हमन हा। ए दे सुंदर सुंदर लइका मन इसमें नमक है। आनंद मेला के आनंद ले ला आए हे। ब्लॉगर। ए लड़का के 2 तारीख के बर्थडे हे। त देखा संगवारी हो हमर स्कूल ला। त ए दे ब्रुक्स स्कूल। त अभी बने नहीं हे, बनही, बढ़िया सजा हे। एती बर पूरा भीड़ हे। बढ़िया। का खात हस? ले ना, निकाला ना, नहीं। नहीं हो रे। क्या बजरंग, का खात हस रे? भेल। कितना रुपया प्लेट? 5 रुपया। वो देबे महेश मो। कौन बनाथे भेल? भाई, कौन है काउंटर में? आइए बहनों, आइए। समोसा खाइए। रखो, रखो, एकदम आओ। हर स्टॉल के पीछे में भीड़ न लगाए, जो ग्राहक है वो सामने आए, और जो बेचने वाले हैं, स्टॉल वाले हैं, वो सामने रहे ऊपर में। बाकी अन्य स्टूडेंट पीछे ना रहे, सामने में रहे, सामने भीड़ लगाए। पीछे केवल जो घूमने वाले, देखने वाले, खरीद अपना भाई मस्त बनाया है। त एक नंबर लगिस हे संगवारी हो, इखर गुपचुप हा। अउ महेश हे, मजा आ गिस, तीखा गजब के। सबके आही गा, सबके आही रे। हम का बिगाड़े हन? कैसे लगिस सुनील टेस्ट हा? बढ़िया लगिस। एक नंबर ना। टेस्ट अच्छा लगिस त अउ खाथन एक बार, है ना संगवारी, लेकिन सूखा खाबो। जल्दी बना, जल्दी। ला, ऐसे देना रे। खवात मोला, खवात। अन्य विद्यालय के विद्यार्थी भी बाहर खड़े हुए हैं। भाई राहुल। तो आप लोगों को भी बुला बुला लेंगे। दूसरे स्कूल के हमारे कुछ छात्र आ रहे हैं, आसपास के मुकुंदपुर स्कूल या कुटेली पारा स्कूल के छात्र भी इसमें शामिल हो सकते हैं। चला, काय? गांजा। चल खा। मोरो बर। महूँ ल खवावा ना रे। ये है, कहाँ है भाटा? नमस्ते मैम। ये भाटा भाजी लेना है? हाँ। भाटा भजिया। कितना ठन? ले लेना। तैं खा। चार पाँच ठी ले ले। चार ठन। हाँ। अरे टोकन हे, अरे टोकन हे रे, टोकन ओ जग कटाबे। अरे ओ जग सामान लेबे ना, ए मेरा तो जग टोकन कटाबे, ए जग टोकन ला लाग देबे, ओकर बाद फिर मिलही। 10 रुपया के दो ठो। जाना लाना। भैया, भैया, भैया। बाद में खा लो ना। अभी थोड़ा थोड़ा डालना, ज़्यादा नहीं। वे। हाँ, ये पकड़। चल, कोन मेर बैठबो? ये वाले काम थोड़ी करने, वाले काम। दे मेर बैठथन। नहीं, नहीं। मेरे को काय गा? का भाटा भजिया। भाटा भजिया। कैसे लगथे? एक नंबर, मजा आ गया। हो गए रे, हो गए। 10 वाला, 10 का बटा भजिया। 10 का। मिर्ची, मिर्ची। सॉस चाहिए भैया? ये लंबा लंबा दिखत हे। सोया चिल्ली। हाँ, सोया चिल्ली है ये। बहुत स्वादिष्ट है। सोयाबीन के बरी ला थोड़ा तल भून दे, तहाँ ले सोया का कहे तेरे? सोया चिल्ली। 5 दूंगा मैं, 8 रुपये के। 8.5 रुपये बोला। और तुहर भजिया कहाँ है? भजिया नहीं है। अरे मत डालो यार, ओला तले खसका रे। हाँ। काय? ये 5 वाला है, 10 वाला है। हाँ। चल दे। यहाँ चिल्हर करा के लाबो नहीं रे। सलामी में चटनी है। सलामी। आलू फिंगर। बढ़िया। तुमन का लगाए है यार दोस्त? देखाओ। अरे, छोले भटूरे। मोटाए के जरूरत तुमन ला हेबे, मोला नहीं है। त यहाँ दे, सब झन पधारे हे। ए दे दुर्गा, का खाए दुर्गा? गुपचुप। ऐसी श्वेता तैं ह अमली पानी पियत हस। ए, गिन के फेर लेबो एक ठो समोसा पे। भैया। समोसा ले। ए। अउ सर नमस्ते। दउआ तुरंत लिही देखबे। 5 में नहीं मिला दउआ। 5 में नहीं देथे। 5 में नहीं मिला है। हाँ, भेल दी। मेन हीरो है। काय का खा? Thank you. Kashyap सर ला पुरस्कार मिलिस हे। हाँ, पता। इसमें इतना सारा चिट्ठी था, इसमें से एक जीते हैं हमारे कश्यप सर, उनको लकी ड्रॉ का इनाम मिला। भैया, रवि कहाँ है? रवि कौन? चिट्ठी निकले है। बड़े रवि के? त ए दे रवि के इनाम निकलिस हे। अब ओला जाके देबो, अभी तो नहीं हे वहाँ, भाग गे हे कना ले। जैसे के संगवारी हो, स्टॉल पूरा खतम हो गए हे। महेश तो हे रे, गाना खाना रे। का इनाम मिलिस दोस्त? पहला मिलिस तुही ला। Yes sir. ठीक, चल तो खोल ओला। का मिलिस देखथन। ए, पानी। ये दे। ओ भाई साहब, एक नंबर। ये दे। गुड्डा गुड्डी शादी होत हे, मिलिस हे। बढ़िया हे। ए ले। चार अंडर वाला। कौन लगाया? अंडर। किसका है? हाँ, लगा बेटा। हाँ, उसको भी दे दे। चिल्ला ना बे। 10 का 10 समोसा। एक दाऊ बे, एक दाऊ। जोर से चिल्ला। भैया, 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 बना दे, देखो रे। खत्म हो गया ना? देखना किसे किसे देते हैं। किसके फोन में बना रहे? अविनाश के में? अरे देवत, पैसा देवत। निकालना, निकालना। गोरी तो हर ये वाला। वीडियो बनाना। ये ह काय तो हम खुद नहीं जानन। Not bad. का लगाए हे सै ह? मास्क। का लगाए हे? Cold drink. Cold drink बेचत हस? कति बर हे? जा, जा। सामने रखेंगे, पीछे 10 लाखनी है, उनको नीचे में सूखा मीठा दही वही सब है। ऊपर भी नहीं लगानी है। पान तो दे बे। आवाज है सबके। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। तोमलाल साहू के ओखर सिस्टर युस्मिता साहू के जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। अउ जेन ओ मेला के जेतका भी फंड होइस हे, मतलब जितना भी इनकम होही तेन सब स्कूल फंड म जाही संगवारी हो। लिपाई पोताई जेन भी हे तेन, या पंखा कुछ भी लेना हे तेन, वो सब पैसा आनंद मेला के स्कूल फंड म जाही संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।